अरे तोला का पता, 2 साल से मैं ओकर बर रिश्ता ढूंढत रहेंव। काय कहे? 2 साल से रिश्ता ढूंढत रहेस? फिर अइसन कइसन हे कि तोला 2 साल में एक भी लड़की पसंद नहीं आइस? कोई लड़की के रिश्ता ही नहीं मिलिस का तोला? अइसन नहीं हे, छह-छह रिश्ता आय रहिस ओकर बर, छह ला मैं ठुकरा देंव। अच्छा, छह-छह रिश्ता देखेस त छह रिश्ता में तोला एक भी रिश्ता पसंद नहीं आइस? अइसन कइसन रहिस हे? नहीं यार, इस कहाथे। अरे, जो लास्ट वाले रिश्ता रहिस ना, एकदम बढ़िया रहिस हे, एकदम पसंद आ गे रहिस हमला। हाँ, तो बढ़िया रहिस, तो फिर छठवाँ रिश्ता ले नहीं करना रहिस हे। फिर वही थोड़किन मोटी रहिस ना, ओकर कारण छोड़ देंव। माँ जी, थोड़किन मोटी पतली तो चलथे, ओतकन मोटी रहिस, छोड़ देंव कहाथस। अरे, अपन बेटा बर ढूंढत रहेंव तो देख से के ढूंढहूं ना। मोर साथ-साथ मोर बेटा ल भी पसंद आय। अइसने पतली दुबली से मोटी से थोड़ी करहूं अपन बेटा के शादी। एक ही ठन तो मोर बेटा हे। फिर माँ जी, मैं एक बात पूछूं, बताबे? हाँ, पूछ। मैं ये जानना चाहत हूँ, तें इतना सारा रिश्ता 2 साल में छोड़े हस, फिर अइसन का रहिस कि तें मोहिच ला पसंद करेस? मोर दिमाग खराब रहिस हे। अब मैं तोर से पूछूं एक बात, त बता, त तेहर काबर हाँ कर देस हमर घर बर शादी करे बर? त महू ले तो तोर दिमाग ठीक करना रहिस ना। तोर जबान ह बहुत ज्यादा नहीं चले लगे? हाँ तो का करों? तो जइसन बोलबे वइसने तो सुनबे, जइसन बोलबे तइसने सुनबे कहाथे। हट ले वहाँ से।